तुंहिंजे चपन जी चमक चोराए वठां अच अखियुनि में तोखे लिकाए वठां मुंहिंजी दिलि थी चवे मिठड़ा माण्हू जेकर तोखे सीने सां लाहे वठां आईने जे भाग सां रीसन आज आॾो अची थो सौ भेरा ऐं त वतां थो ॻोल्हींदो ॾींहुं सॼो तुंहिंजा पेरा झट झट में थो हथ सां छंडियां जे वार वञनि था थी मेरा अछो उजरो थियो वतां थो ख़ुशबू हर हर हणां थो तुंहिंजे पसंदि जे रंगनि जा कपिड़ा ठहराईंदो आहियां सदा मिठड़ा गुलड़नि वारियूं बि शर्टूं कई आहिनि मूं वरितियूं बीठो रहंदो आहियां तुंहिंजे रस्तनि ते उहे पहिरियूं हर हर पियो वार हटाईंदो तिखो साहु हथ में ईंदो वेंदो दुख ॾाढो मूंखे आहे थींदो जॾहिं बिना ॾिठे अलंगी वेंदो